शयन चेतात्मक बुद्धी देतानी मळो मानव जन्म, ये मनुष्य जन्म सफल यात्रा करे वासु योगी, मुनी, साधू, संन्यासी, जपी, तपी, सेन द्रष्टा दृष्टे नमस्कार। आतेर सन्मान्य आदरणीय नायक, कारभारी, सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, आजी माजी पदाधिकारी, कर्मचारी, विद्वान महाराज मंडळी, गुरु समान, बाहर गामेती आये से हमार भजनकरी मंडळी, उपस्थित महाबाप, स्वर्गवासी दिवंगत आत्मा येनुबाई मोतीरामजी महिंद्रे, येंदून चार बेटी आणि एक बेटा। साहजिक से जन्म सरीको नफो छेनी, मरे सरीको घाटो छेनी। पण वरलार एक आनंद छ, याडी जेमतेम होतोर चेहरा देखतानी कुचुम 80-85 वर्षेरे वय माई अंदाजी विये, वे सगळे 2-4 वर्ष आंग विये। तो एक कुकडीरो पिला गमागो तो मनक्यान दुःख लागछ। कबड्डी रमतू रमतू जर एखादी बनेल फाटगी तो दुःख वछ। तो चालतो बोलतो एक छत्रछायार छेंडी निकळगी, म्हणजे वो याडी छ। आणि याडी जायेरी ती परिवारेन दुःख एक खरोखर छ। आणि ओदर बरोबर संपूर्ण तांडेवाळेन सुद्धा दुःख छ। पण दुःखे माईती कधीतरी आत्मान चिरकाल शांती मळ, पुण्यरो दान करतानी आपलो एकुलतो एक सुपुत्र रामे सरीको बेटा विचार किदे की नामेरो दान रकाडा, म्हणजे भजन रकाडा। तो परमपिता परमात्मा एक शुद्ध आत्मा तमार कन आयचो, आत्मान चिरकाल शांती मळ। महेंद्र परिवार म्हणजे एक दुःख, दुःख माईती ओतून काढे ताकद परमात्मा। ईज भगवानेन विनंती करतो, कार्यक्रम सुरुवात करू छू। बोल सद्गुरु महाराज की जय। सेवालाल भगवान की जय। आई जगदंबे माता की जय। रामजी महाराज की जय। रामजी नाईक की जय। तोन बलावूं भरोसण भावे। भजन केला की भगवानेरो नाम। हा। अनु पवित्र परमात्मा मुखे माईती नाम निकळो। हा। तोन बलावूं भरोसेरी जगदंबा लज्जा राख राखणदार। हा, आजो मेरे काय? राखणदारी छी। हा, रखवाली बी छी। रखवाली छी। अन भरोसेवाळी छी केला। वा, वा, वा। आता भरोसेती बेसन छ थंडीर दने माई। हावनी। येरनारे भरोसो लागछ नी? भरोसोच छ। मला आपण आंग पक्कर करन बेटे, आपण बेटे छ नी? हा, भरोसे पर। बस काई छ। हावनी। मौत मुलाकात करनो पाणी तीनों बार प्रभु के हाथ। भजन बोलणो, खाणो, पीणो, ये सेवा तो भगवान भरोसे पर। ते आपल्या हाताने कोई वात छेनी। छेनी, छेनी। कारण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। हा, हा। गुरु साक्षात तस्मै श्री गुरुभ्यो नमः। अरे वा। तो परमपिता परमात्मान हात लगाताना भजन सुरुवात करू छु। धाव करू छु म तार। बोला, बोला, बोला। बाळा माझा वेन तारो आधार। धाव करू छु म तार गुरुदेव। धाव करू छु म तार। मनक्यारो कतीतरी आडदा आवछ नी। हा, हा। मनक्यारो कतीतरी आडदा आवछ। जना हम केनी तरी बलावछ। हा, आजो रे बापू। आजो रे बापू। सेवा भाया। आजो। हा, पाव रे, पाव, पाव। आज हमारी डोकरी चलगी सेवा भाया। हा बा। ओ जीवेन आधार दे सरो तोन विनंती कर रे छा। वा रे वा। म्हणजे भजन बोल रे छा। हा बनी। अब दुसरे कडवे समजावू तो लोक केरे मरगो करतानी। हा, हा। डोकरी मरगी। मग जो डोकरी मरीच कोनी। आताच छ। आणि जरा आता आवगी तो कोई मानवान थांबच काय? थांबेनी। तीन बाई 10 जाते। हा, आवगी एखादी बेसगी। कतरा डर छ? हाव नी। अहो यार, 5 तारखे तो हम डोकरी कन बेचत रहा। अन डोकरी आयुष्यभर डोकरी की प्रेम किदे। किदे। हा? आणि 9 दने माई डोकरी जर कदाचित आता आणि बेसगी थांबरे चा। कसेन थांबे यार? मग काय आपण रेगोस काय गच? हाव नी। कोवडा भरम छ मनक्या। वा, वा, वा। राजा। हानु एक दन छोरा 12वी छोरा रे। हा। ओन को मग वाटी जीवर ने। काय नेम गिम छे बापू, आबाला डवरा हाका लगाय चुकला, एक बाटी दाळेती चूर चूरन खपका नाय चुकला। छे एकमेके विषयी आदर। छेनी। आत्मीय परमात्मीय झालिया भेटा भेटी। भवबंधन तुटती नाम स्मरणे। नामेरो स्मरण। हा। तमार जन को अच्छा। हा, ले लो बापू। हा। लो। कारण मरणाही आधी मुरुनी गेलो, मग मनी होते तैसे केले. आधी एकांती साधविले, मग लोकांती वाचविले पार्था. मरेर काय नवाळेर वात छेनी बियारा। हा, रोजेर मररे छ, रोजेर जलमरे छ, पण मरेर आगे मनक्या मुरजाणो। मुरजाणो। ई गरजेर वात छ। ई कामी पडी जोपलेर वात छ। हा। मुरे सारू मनक्यार जन्म मळो छ, मरे सारू कोनी बेना। हा, पण मुरे सारू काय करणो लागे भा? वा भाई वा। मनक्यारो जन्म आचो। मनेन भला मत सोचो, मनक्यारो सलामी। कर ब्या बराबर। भाऊ येरवाळ चला द। मनक्यारो जलम याचो रे मनेन भला मत सोचो। मानवेरो जलम आचो मनेम भला मत सोचो। जेवढे माय अतरी दिनी वात कळगी। हा, आपण केरी तरी आचो कररेचा भा। वेगी जीवनेर भलाई। वेगी भक्ती भलाई वेगी। हा, हा। अतरा दिनी कळो की एखादी मनक्यान हात लुबा लागे। वेगो जीव। हा? हा, हा, वेगो जीव। जीवनेरो घाटो। जीवने मी अतरा देखा के हमेती कतराक आचो वच। हा, हा। अन कतराक भला वच। प्रमाण छनी महाराजेरो। छनी, छनी। या उपकारास तो नमस्कारू। नमिलो श्री ज्ञानेश्वरू। आता नमन करू सद्गुरू। जिने अज्ञान अंधकार काढिला माझा। अंधारे माईती उजाळो करे सारू मानव जन्म मळो। हा। मनक्यारो जन्म याचो। पण हमार योरोज को चुकू। हा। एक ताडपत्री वेचेवाळो पोर गामे माय। हा। हप्तावारी ताडपत्री देना। इमा आवचक ना आवचक, पण आपणे समज। વધારે ताडपत्री देवा। मार शेजारी माटी केन लागो, महाराज ताडपत्री वेचेवाळो छ के लागो। हा, एकच गायला। मग बॅग कतरी छ? हा, हा। तो बॅग एक, अब एक बॅग मग 20 बाय 25 लेलं ढेर जावच। हा, पण ई 60 बाय 65 री चार लिदो। वधारी रे नी। वधारी रे कर। हा, हा। मग अतरा मला कशा शर्मा? वधारी रे देऊ तो देऊ। महाराज कला वो पाळी कमी पडच, ज्यादा पडच, केन मालम। आगेर काय दे? आगेर कुण दी चार, हॅलो। गलरेगी जोकळ चालिये कला। चार जमा करना को वधारी धरा। हॅलो। धरा ना को। हॅलो। वाजन चाहते बच्चों। हॅलो। हा। हॅलो। रब छोड़ छाड़ कर। तार नाम आता। हॅलो। आगेर गामे जा। Hello. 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 बोल दे, बोला। हॅलो। हा? मार मस्त। मनक्यारो जन्म मळो नीती पाळो। वा वा। हॅलो। आपणे भेन भाई नाही दुसरे न जाणो। हा वा। स्वतः मनेन सोचो रे मनेम भला मत सोचो। मनक्यारो जन्म याचो। मनेम भला मत सोचो। चार ताडपत्री लेलदो माटी गाम सरको। हा, आयो हप्तावारी पिसा वसूल करेल ताडपत्री वाळो। चारी लोक बंद। अन महाराजेर सप्ताह चालू। अन सप्ताह भेटले रे चारी वेताळ। हा, थंडीरो मिना। फेब्रुवारीरो। अभी चारी वेताळ मुंडी हलाव ना मन वाटे हे पण भागवत घणोच मोटरोच मगो। हा बनी। पण मागे वाळा गेटे बरं। मागे वाळा गेटे। एक लेकिन कुचका लगान के देख रे, उठेस मग। हा, हा, देख, लार फरन देख, ताडपत्री वाळो हजरच छे। ताडपत्री वाळो हजर छे, तू फसाई फसतो तो हमें फसा नाकी। हा बनी। केर बारे बोल रे जा। 3.5 हातेरी नर्द एक प्रकार ताडपत्री छे। हा। अन ये हम जर वांग मार के ती गमा नाकिया। जमेवाळो छेनी। अगर विषय वासना माई लुप्त कर नाकिया। जमेवाळो छेनी। जमेवाळो छेनी। हा। पण जको वंदुर कोसो। हा, 9 वाजता कंती वो सांभळे ना जाव तो सांजेर 5 न। 5 वाजे ताणू आरती करे ताणू थाम। पण ताडपत्री वेचेवाळो बी जिंद मनक्या र। जिंद मनक्या गेटे पर। हा, गेटे परती उठन जावाच को। पण आरती वेजानंतर आपण घालने लोटांगण करानी काई? वतरा माई वो छे। आरती तक टिकते बोले। लेकिन तुम्हारा वो घालीन लोटांगण शुरू हो गया। वो घालीन लोटांगण है कि नहीं, उसको निकाल के फेंक दो बोले। वहीं पे गायब। उसमें घोळ है। वहीं पे गायब हो जा रहे बोले। 5 बजे तक दिख रहे बोले, घालीन लोटांगण तुम्हारा हो गया तो गायब हो जा रहे बोले। असं व्यसनेरो घोळ छे। हा। अज्ञानेरो घोळ छे। घोळ छे, घोळ, घोळ। एकमेकेविषयी प्रेम छेनी, ही घोळ छे। हा। आणि ये घोळे छेनी करेर वे तो। थोडसे फरान देखो बेन हमारे सामने। लरे, लरे, लरे। राम लरे मारो मरिया। हा? खातू खातू पीतू पीतू वेळ चली जाय, अंग मोत झोल दिया रे क। करे बडा। करे क दत्ता, करे मारो मरिया। ए भिया। एकदम जग जलिया छोडन जाणो लागच कला। ये हमारी याडी चलगी रे। हा बरं। कई लोक जायवाळ, तमाम लोक छे जायवाळ दा प्यारे। हा। कारण एक दन दुनिया छोडन जायर छे प्यारे हमेन। हा, हा। एक दन पिसा टका छोडन जायर छे रे। हा रे, तर ब्यानू। सारी वाट छोडन जायर छे माय बापू हो। हा, रे लहान रे लहान। कोणी? मै पाचो छे, साऊंड वाळो आचो छे। आचोच बिचार। आताच बेसन छे बिचारो, काळजी कर करो मजा रो छे। हा नी। हा। काई के? हा। ई उष्णा मजा ई मार पडो छे। हा बा। काई स्वतःर मालमत्ता छे। स्वतःर छे। उसना वधारी रो छे। पण माटी कोनी आणेल, ये पर स्वतःर जायली गजारो। हावनी रा? ई घर। मारो। ई कपडा। मारो। बापू। हावनी? पण तारो छेनी नी। ए, नानका जो कोरोना आयो, वजन पळो, पळो, पळो येतो। हा। ते तो मारो केतो तो नी प्रपंच। जोडपा जारो। जारो, जारो। फटफटी पर। अंगाडा देखे आपण। ए, जवळा रांगेशी को जोडपा। हा, हा, हा। आणि चलावाळा माटीन एक ठसको आयो। फुटभर बैलार सरकी। तपासे, तपास, तपास, तपास कला। तपासलं? हो। तपासलं मांदी? तारो तो जीव जाय, जाय, पण सारी घरे ले जाय कला। एक ठसको आयो तो। हावनी? लगेच बांधून तयार। तयार। और मुकाम पोस्ट पांदोळी। हावनी? घरे 14 जण, 15 जण कुंडे रे। कुंडे, कुंडे। विचार। जाता। हा। हा, छेटी ती पाणी मेल दिने। मेल दिने। तारतूच खाला। हा, हा। तारतूच धोला। हा, बार मत निकळेस। वो 14-15 दिन नंतर बार निकळे तो गोदडी सी फुकना के हम। फुके, फुके। काय प्रेम। जना प्रेम कळो। जना कळो प्रेम। दुनिया में हमारा कोई नहीं। सब साथी यारो मतलब के। जिंदगी में जर वे तो निदानचा पांडुरंग एक। हा, हा। परमपिता परमात्मा आपणो। बाकी कोई तो काई नी भाई। हा, हा। हमारा जर वे तो तुम करू करू हो करू तुम सेवा। काई छेनी, ये पाच लोकून घर जाय तो। हा, हा, हा। काई विचारी नी, थंडी काई होतं मारो। काई विचारे नी आमने। लॉस्पीकर काई बाजू होतो। हा, हा। पहिले खिचार भेटलं जो। हा, हा, हा। भरे भरे खिचा तर काय तो घणे शेरा आवलो। हा। ठाले ठाले लेन जाओ नी। लोक तो काम कर रहे हैं। टांगडीच घरे में ले दी। कोई सिगरी छेनी रे भिया। सब साथी यार, मतलब के दुनिया में हमारा कोई नहीं। कोई छेनी, कोई। एरे सारू ई गाडी भाडेर मळी छ, मस्त वगान चले जा। ओ कोई छेनी। हा। राम नाम मेरी लगा ले से गोरी। हमार वेरो कसो डोकरा बीमार पडगो। हा। चालता बोलता डोकरा वाचा बंद वेगी, वाचा बंद वे जाय बरोबर चार आठ लोक जमा वेगे। काई देख रे छो? हा, डोकरा बीमार छ। ये वेगो काम बतारो हेट। हा बोली। वेगो काम? बतारो हेट। बाप रे, डोकरा। आजी काई मरगो करन केरे काई का? हावनी, खूपच, आजी आजी बाकीच कला गोद। चारी बाल बच्चा बेस गे। बेस गे। बा। हा। काई तरी केर रे बा। हावनी। ये आटारो ढेर में बोलतो आयेनी। बोलतो आयेनी। जना डोकरा काई के चारी बेटा सब देखतानी। हा। अनु अनु करू कर। चारी वेळी विचार कीदे नी, बाप कला कती कती घालवेलो धांडा। हा, हा। ईच वात केरोच कला रोज। जबान बंद वेगी, इशारेती काम चालूच कला। इशारेती हनु हनु करो। हा। अरे काई देख रे जाई दिया, पडो भीत। हावनी। ई मेरे भीत पाणा के रात में। वो जी दूसरे दन डोकरा करा। बा। बा। काई तरी कनी। हा, हा, हा। पेले दन हनु कर, हनु कीदो तो, हा, मेर पाड़े। दूसरे दन हनु के की मेर, पूरो घर पाणा के। हा, हा, बा। बा। करे, क जाय राग तरीके दे रे बा। मर जाय, तू बताय कला भावे। हा, हा, चारी चारी बेटी वेरी, चार बोडी पर बेटी वेरी। ओ मैं हुशार एक बोडी वेरी। हा, हा। बाबा, एक बात कहूँ? हा, खरी बा। पिसा कतरा के लागे? हा। पिसा? कतराई लागे। पण डोकरा मरेर आंग लागो हंडा वताईच चाय। वताईच चाय। ई बोलीच चाय। हुशार डॉक्टर आयच का लागो परबेदन गामे। हा। बलाय वो डॉक्टर। दादा। हा। पैसे किती? किती घे पण? 5 मिनिट कमीत कमी 2 मिनिटासाठी तरी पुढं बोलला पाहिजे म्हणे। और विचार। हा, हा। हा, डोकरा शेठ नाडी चालूच का लागो। हा। जमज का लागो 50,000 च्या। ला, महाराज एक दोलोनी, दोई महाराज एक 10 रुपये सगळे दिला। हा। लाय बा। अन हांडा तो वरोच छे नी। 10 रुपया शेकड्याती 50,000 रुपयाला डॉक्टर परीक्षा करताना बराबर इंजेक्शन दवा गोळी दिनो, घर न जावत तो डोकरा बोलीन लागलो। वा, वा। पण डोकरा पूछे, बा, तू मुंडो बंद वेरियान काई केर लागतो ना काई, म्हणजे मोठं मोठं केवाळच आहे। हानी बा। मैं तू चार आठ दन कनी सारी घर पाडे नकाडी दिनो कला, तू हनु हनु कर रोची। आब तरी कनी कर्ज पाडे रोची। हा, करे बा कर। अरे इंडिया, वो 8 दन वेगे परल छोरी घरे चाळणी लेगीच कला गो। मतलब चाळणी केरो छू। लहान कोणी दिनीच। अन मग मरगो तो तमेन चाळणी दे काय कर नवू केरो छू। अरे भलो वेला, आपला घर पाडे लगाडो काय कर। हा। जू, आंगाड्या वाचलो। स्वार्थ सारू तो सारी दुनिया घर काई वात मत काढो। हा, बेस मत रे बाबा, फरतो राहणू। ए भाऊ, जरसेक फरतो रे, फरतो रे। हा। चालू विषय पर सन्मान्य आदरणीय बळीराम भाऊ रुनवाळ साहेब, वाई गुरु 21 रुपया, प्रकाश भाऊ रुनवाळ साहेब, डोळंबा, 21 रुपया, राजारामजी बाबा रुनवाळ साहेब, वाई गुरु 21 रुपया, कैलास भाऊ फुलमाळी छी की? हा, फुलउमरी, इंदूर समुती 21 रुपया, प्रेमसिंग तुनकर बाबा, रेवाळ खेड 21 रुपया, आणि हिरालाल भाऊ महिंद्रे, ब्रह्मनाथ, इंदूर समुती 21-21 रुपया। मस्त चिल्लर करानं छ काई को। हा, हा, हा। हा, तो धन्यवाद। जच नोटे बी जच। जाणदार फिरू छु, हा। हा, पिसार गरज छे महाराज। मोदी साडभाऊज वेगोच वरो। इंदिरा गांधी तो आकड सासूर। हा, वसो काई छेनी। काई छेनी। अब शिंदे तो अब साळो वेच गोच। मेन वेद वात तार वात असणार नाळी निकळ री छे। हा, हा, हा। केर मुद्दे बोलो तो लक्ष रखाडो। हा। पण छ काई कोई आपणो? छेनी, छेनी। तो करण डोकरे डोकरा कुछ हुशार हुशार किती जपाड चुपड करून काढो। हा। अन तम तो काळजीच मत करो। जेर जेर 4 तारीख, 5 तारीख आवगी की तमार लाडकी। 1500 तो खातेम छच तमारे। अब वो मई मजा मस्त आ री, मार शेजारीची माटी। हा। मॅसेज आवगो की परभातीच उठेची। काई करू? हा, मग केरो। 11 वाजता बंद होचे। हा। काढले। बाई कोणीच केऊ करिये। हा। माटी काढ बांधी। लनी? मेरी। अरे दे माई। 300 दे 1200 तू लनी। हा बनी। काढले तो 1500 ठिकाण लगा तू। पण हुशार याडी हो, कोई कोई मस्त लेरी छे। हा, ये पिसा माई जमा कर कुरान कोई सोनो लेरी छे, कोई चांदी लेरी छे। आता ही लेवा मारी याडी छे पिसा। हा, ये बेटी देखो चांदी लेरी। कोसेवाळा घणे छे ये, ये डाकू छापा। हा, येंदु ती सावत्री जो याडी हो। हवा। मार धाके ती हानुज मारी याडी गोकी ती डे। पच? 2500 गोकी। पण कोर राते 12:30 वाजता पर काय? हा, वो नोटबंदीर बात करू छी काय? हवनी। मारी घरे बात पूछून मग तारच कोण मारी घरे। शेरच घरे छे बातू। पिसा वेतो बाईकन हिफाजती जर काढा माय माऊली। हा। पिसा रकाणू याडी तमेनच। हा। पिसा मांगे तो मांगत घरेर बाईनच। हा। आपला उचू कसं पण तो मंगळवारी देणू लागे। पिसा वरच रचलो। रच, रच। पण क्लिअर मालम छ। हा, वनी। अतरा जल्दी फुकाई लाव। अरे, हानू जान, हानू दिख रहा है। एक घर की मारी गेल पिसा। गेल पिसा। पण मंगळवारी देणो लागे बे ना? दे। फुके मत दे। कारण मेरे भाइयो, हा। ई नर जन्म छे, मनुष्य जन्म खूब सुंदर बघाव। मेरो केरो तात्पर्य ई छ, हा, कि ये नर जन्मेन, मानव जन्मेन व्यसनेती छेटी रकाडो। आचार विचार करो। करो, करो। हा मनुष्य जन्म फेर फेर मळेवाळो छेनी। छेनी र। टूटी की जुड़ी जुड़ा सके ना कोई। हा, हा। माया उस भगवान की जान सके ना कोई। जरूर। तुटगी लकडी जुडेनी। जुडेनी, जुडेनी। शरीरे माई तो आत्मा चलगो तो मळेनी माय बाबा। मळेनी, मळेनी। एक जण, एकच म्हणारो एक सुंदर स्वरूपारो मानव जन्म मळोच। हा। आणि एक जन्मेरो हित करतानी जावा। वा, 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 वा। कारण मारो जन्म आये नी होटो मारो। हा, हा। जन्म आये नी होटो रे मनक्या। खोटो रे मनख्या, काग पलतेम बेटो। ए मनख्या। काग पलतेम बेटो। राधे राधे। बियारा ये जन्मेर गॅरंटी छेनी। मळगी ओवडी गॅरंटी छ। हा। आंग कुण देख? अरे कुण देखो, कुण देखो आंगेरी वात। हा, हा। मळो तो मोको, वेजाय धोको, भरमे मोत। अरे वा। भरमे जीवन जगरे छ। हा। हा बनी। कारण मारो जन्म आयेनी होतो, जन्म आयेनी होतो।